मेरे जाए पाछे तेरा के हाल होगा? बेटी, तू कर ले दूसरा ब्याह। ना बाबू। फिर दूर क्यों खड़ी है? फिर दोहरा। मेरा हाथ छोड़ दे देवर। भाभी, कोई ना कोई तो हाथ पकड़ेगा ना। कोनी माने तू, तलाक लेके ही मानेगी। क्यों, तन्ने इब भी कोई शक है? मैं तेरी गेला इब एक मिनट भी ना रह सकती। कि तू मेरे काम आ जाए और मैं तेरे काम। ऐसा कदे भी ना हो सकता। भाभी। हे भगवान, इसा मेरा के कसूर था जो इस छोटी सी उम्र में तन्ने मैं विधवा बना दी। मेरी हंसती खेलती जिंदगी तन्ने सुहाई ना। एक तो कमाणिया था म्हारे घर में, इब वो भी ना रह्या। क्यूकर चालेगा म्हारे घर का गुजारा? मैं किस दुविधा में फंसा दी। ना बाबू ने छोड़ के दूसरे ब्याह की कह सकती, फिर बाबू का सहारा कौन बनेगा बुढ़ापे में? बेटी, रोटी बन गई हो ना, अर तै जा घाल ल्या। बाबू, चून ए ना था, रोटी कित तै बनाती? बता, मेरे बेटे के जाए पाछे म्हारे घर की के हालत होगी? भगवान बेरा ना कौन से जन्म का बदला लेण लाग रहा सै। बाबू, काल के चावल धरे थे, वो ले आऊं? हाँ बेटा, ठीक सै, जा, वे ल्या। उन्हां खा के कोटे में चला जाऊंगा बेटी, देखां किमे नाज मिल जा। हाँ बाबू, कुछ दिन की रोटियां का तो जुगाड़ होएगा। ठीक सै तो बेटी, तू जा वे चावल ल्या, न्यू है बूढ़े हाड हो रहे सै, बिना किमे खाए पिए तो ये भी कोना चाले, ल्या। ठीक है बाबू, ले आऊं सूं। के है यू? तलाक के कागज। सुनीता, कोनी माने तू, तलाक लेके ही मानेगी। क्यों, तन्ने इब भी कोई शक है? मैं तेरी गेला इब एक मिनट भी ना रह सकती। सुनीता, सोच ले, समझ ले, इब भी टेम है। ब्याह सात जन्मां का साथ होया करे, our new रिश्ते नहीं तोड़ा करते। तू सात जन्म की बात करे, मैं तेरी गेला 7 मिनट भी ना रह सकती। ठीक है, जे नहीं मानती तो मैं करूँ साइन। ले, खुशी? मौसम सा खराब हो रहा था, सीले सीले से हो रहे हैं गोसे। आज तो मन्ने लागे लग गया, मैं पानी ताता करना पड़ेगा। ए बहू, बेटी, ले कोठे में तै नाज ले आया सूं। बाबू, नाज तो ठीक सै, बिजली का बिल भरे 6 महीने ते भी ऊपर हो गया, उसका के करां? बेटी, न्यू है, उसका भी कोई ना कोई राह कढ़ेगा। हाँ बाबू, जे बिजली का बिल नहीं भरा ना, तो बिजली आले मीटर पाड़ ले जावेंगे। हाँ, कोई ना, मैं पंकज धोरे जा आऊंगा, पंकज किमे पैसे का सहारा तो ला ए देगा। हाँ बाबू, थारे बेटे गेल भी बढ़िया यारी थी उसकी, सहारा तो लाना चाहिए। ठीक सै तो बेटी, मैं काम करूँ पहले, फिर पंकज धोरे जा आऊँ ना, फिर वो चला जाएगा काम पे, है। ठीक सै बाबू। हे भगवान, मैं तो बाबू का बुढ़ापे में सहारा बनना चाहूँ थी, पर मैं तो बाबू पर खुद बोझ बन गई। मेरे होते हुए भी बाबू ने दिन रात हांडना फिरना पड़े। मन्ने कोई ना कोई तो काम ढूंढना ही पड़ेगा, ना तो भीख मांगण वाले राह हो जावांगे। अरे यार, कित रह गई थी? बहुत टाइम ला दिया। ले, तेरी मनचाही होगी है। सोनू ने तलाक के कागजां पे साइन कर दिया। यो तो बहुत बढ़िया काम करया तने। और के? अच्छा, न्यू बता, जो तलाक के बाद पीसे मिलने हैं, वो कद मिलेंगे तने? तसल्ली राख, वे भी मिल जांगे। कोर्ट के ऑर्डर तो आ लेण दे एक बार। हाँ, तो वे पीसे ले ले, फिर आपां दोनों जने ब्याह कर लेंगे और फिर दोनों जने मौज में जिंदगी काटांगे। इतना सब कुछ मैंने तेरे खातर तो करया है। अच्छा। चाल। चाल फिर चालांगे। हाँ, अरे हो जाएगा, दिक्कत किस चीज़ की है? हाँ। पंकज, पंकज बेटा। हाँ, एक मिनट भाई। हाँ ताऊ। बेटा, थोड़ी मदद की जरूरत थी, जे कर देता तै। ताऊ, भला मैं क्या मदद कर सकूँ हूँ? बेटा, थोड़े पैसे चाहिए थे, कई महीने हो लिए हैं बिजली का बिल भरे। जे तू पैसे दे दे ना, तो आज मैं बिल भर आऊंगा जाके। ताऊ, बेरा है, बहुत टाइम खराब चल रहा है अर हालत बस पूछे ना, गोज में फूटी कौड़ी भी कोन्या है। ठीक सै तो बेटा, मैं किते और हाथ पां मार ल्यूंगा। ताऊ, मैं एक काम जरूर कर सकूं। वा मेरी भाभी सै ना, मैं काम जरूर दे सकूं हूँ। वा बोड़िया के काम करेगी बेटा? ताऊ, बात इसी है, थारी बोड़िया जापे में पड़ी है। अर मैं न्यू चाहूँ हूँ, भाभी घर का काम कर लेगी और उसके बदले मैं भाभी ने तनख्वाह दे दूंगा। ना भाई, जवान बहू सै, उसने मैं काम करने की कोन्या कहूँ। ताऊ, मेरी बात सुनो, न्यू कुकर काम चलेगा? घर में किसी ने तो कमाणा पड़ेगा, अर आज तक बिना कमाए किसी का सरया है के? ना, गुजारा तो कोन्या चाले भाई न्यू। देख ले ताऊ, मैंने तेरे ते बढ़िया आइडिया दे दिया है, बाकी करणा ना करणा वा तेरी मर्जी है। बेटा, बात तो तेरी ठीक सै, जै पैसा बिना, खर्चे बिना जै किसे का न्यू काम चालता हो, अर तै दुनिया बावली सै के पैसे पाछे भाजै है। देख ले ताऊ, मर्जी है तेरी। ठीक सै भाई। मोबाइल देंदा तो काम हो जांदा। कोई नहीं, आओ उठ पड़ के नीचे। हाँ, हो गया था सारा। हाँ। बाबू, बण्या कुछ रुपया का जुगाड़? बेटी, पंकज ने रुपये तो कोन्या दिए, पर एक आइडिया दिया सै। के बाबू? बेटा, उसकी बहू तो जापे में पड़ी सै, घर में काम करणिया कोई सै कोन्या। वो न्यू कह था, अगर जै भाभी घर ना आके थोड़ा सा काम संभाल जाया करे, अर तो मैं उसने तनख्वाह दे दिया करूंगा। बाबू, या तो अच्छी ए बात सै, इसतै बढ़िया तो बात है कोनी। फेर बेटी, तेरा के विचार सै? विचार के था बाबू, दो रुपये घर ने आवैंगे, चली जाया करूंगी। देख ले बेटी, बेटी तू खामखा दुखी हो रही है मेरे पाछे। मैं कत्ती बैठा रहूंगा? अर 2-4 साल की मेरी जिंदगी सै, फिर मेरे जाए पाछे तेरा के हाल होगा? बेटी, तू कर ले दूसरा ब्याह। ना बाबू, मैं आपने कदे भी एकला नहीं छोड़ सकती। मन्ने आपके बेटे ते आपकी जिंदगी भर सेवा करण का वादा कर राख्या है, अर मैं काल ते पंकज के घर ने काम पे चली जाऊंगी। हे भगवान, तन्ने जिंदगी में धन दौलत शोहरत सब कुछ दिया मेरे तै, पर फिर भी जिंदगी में खुश ना हूँ मैं। एक बात तो पक्की है भगवान, पीसे तै खुशी खरीदी नहीं जा सकती। मेरे पे इतना सब कुछ है, फिर भी कितना कल्ला हूँ मैं। भाभी, काम थोड़ा सही ढाल करिए, कदे कोई शिकायत का मौका दे दे। हाँ, हाँ देवर, कोई शिकायत ना आवे, काम सुथरी तरियां करूंगी। एक बात और, जे क्यां चीज की जरूरत हो ना, तो बता दिए, सब कुछ मिल जाएगा। हाँ देवर, जरूर बता दूंगी क्यां चीज की जरूरत होगी तो। भाई की कमी महसूस तो होंदी होगी ना? या भी कोई पूछण की बात है देवर, तेरे भाई की कमी के कोई पूरी कर सके है? भाभी, जब तू चाहे ना, तो उसकी कमी पूरी तो कर दूंगा मैं। के मतलब देवर? भाभी, तू कोई बालक थोड़ी है जो तेरे ते हर बात का मतलब समझाना पड़ेगा। इतनी बड़ी हो रही तू, बालक थोड़ी है जो तेरे समझ में नहीं आ रही। कहना के चाहवे तू? गलत बात है या, मैं समझ गई तू कड़े बोले है। भाभी, जब तू समझे ना, फिर दूर क्यों खड़ी है? मेरे धोरै आ। मेरा हाथ छोड़ दे देवर। भाभी, कोई ना कोई तो हाथ पकड़ेगा ना, और मैं पकड़ रहा हूँ, इससे तेरा फायदा है कि तू मेरे काम आ जाए और मैं तेरे काम। ऐसा कदे भी ना हो सकता। भाभी। हाँ जी, आप कौन? जी, मेरी इज्जत बचा लो, एक घटिया आदमी मेरे पीछे लाग रहा है। चिंता ना करो, उरा आपने कोई खतरा नहीं। लो, पानी पियो। जी, धन्यवाद। कितनी घटिया दुनिया हो रही है। लोग एक विधवा की मजबूरी का कितना फायदा उठाना चाहवे हैं। चलो जी, मैं आपने आपके घरां छोड़ आऊं। आप इस घर में इकल्ले रहो हो? बस जी, के बताऊं, एक चंडाल गेल्या मेरा ब्याह हो गया था। उसने पीसां के मारे मेरे गेल्या ब्याह कर लिया, फिर तलाक लेगी, पीसे लेगी और किसी और गेल्या अपनी दुनिया जा बसाई। आप भी मेरी तरियां उसे स्टेज पे हो जिस तरियां मैं हूँ। हाँ जी, अपणी कहाणी सेम सेम है। जी मैं जाऊँ, बहुत देर होगी, मेरा सुसरा बाट देखता होगा। चलो जी, फिर मैं आपने छोड़ आऊँ आपके घर। हाँ। बस जी, क्यां नै कष्ट ठाओ आप, अपने आप ही चली जाऊंगी। बावली, इसमें कष्ट कुछ नहीं है, मन्नै तो इसतै बड़े बड़े कष्ट ठाए हैं। चलो। बेटी, हे बेटी, इतनी लेट क्यां तै होगी? कड़ै रह गई थी? अर यो कौण सा है? बाबू, एक मिनट, आपके सारे सवालां का जवाब दूंगी। बाबू, इनते मिलो, ये बहुत भले आदमी हैं, इनने आज मेरी इज्जत बचाई है। राम राम जी। राम राम। हाँ, आपका बहुत बहुत शुक्रिया। पर बेटी, इसी के बात होगी थी? बाबू, वो पंकज है ना, वो घणा लिच्चड़ आदमी है, उसने मेरे गेल छेड़खानी करने की कोशिश करी। वो तो मैं क्यूकरे करके छुटवा के भाजी आई। इनने अपने घर में मेरे तै पनाह दी। बेटा, आपका यो एहसान मैं भूल नहीं सकता, लेकिन वो इतना घटिया नीच आदमी है, उसने मेरे घर की इज्जत के ऊपर नजर गेरी। मैं जिंदा नहीं छोड़ूंगा मैं उसने। अंकल जी, जोश तै नहीं, होश तै काम लो, उसने भी अपने करे की सजा मिलेगी। अब चिंता मत करो। ठीक सै बेटा। बेटी, ठीक सै ना तू? हैं? हाँ बाबू, ठीक हूँ। ठीक सै जी, इब मैं चालूं, मन्नै भी कई काम है। चाय पाणी तो पी लेते। बस जी, फेर कदे। बैठ जा बेटी। आप बैठो, मैं रोटी राटी बना ल्यूं, भूख लाग रही ना। हाँ, ठीक सै बेटी, बना ले। आज यो छोरा ना होता, तो मेरी बेटी का के रहा होए। हे भगवान, खैर सुख राखिए, मेरी बेटी नै दुखी ना होण दिए। राम राम जी। नैना, आप याड़ै? आपका बहुत बहुत धन्यवाद, आपकी वजह तै मेरी नौकरी लाग गई। अरे बावली, मैं कौन हूँ नौकरी लगवाणिया? सब करणिया वो लीली छतरी आला है, मैं तो एक माध्यम हूँ, करना तो सब उसे नै है। लो, आप मुंह मीठा करो। बेटी नैना। हाँ बाबू। आड़ै आ बेटी। बेटी, आजकल मैं देखूं सूं, तू के मैं घणी ए खिली खिली रहण लागी। अर बेटी, मैं तो तेरे चेहरे के ऊपर मुस्कान देखण खातर तरस गया था ना, हैं? के बात? बाबू, इब अपने दिन सुधरण लाग गए, मेरी नौकरी भी लाग गई, अर इब मैं घणी ए खुश सूं। बेटी, तन्नै बेरा सै, ये सारी की सारी खुशियां का कारण सिर्फ एक आदमी सै, वो छोरा सोनू, है ना? हाँ बाबू, ठीक कहो सो। बेटी, बेटी, मैं न्यू चाहूँ, मैं इन तेरी खुशियां नै ना डबल कर दूं। वो क्यूकर बाबू? बेटी, मन्नै ना एक बात साची साची बताइए। हाँ बाबू। तन्नै सोनू पसंद सै ना? ए बता दे, पसंद सै कि ना? हाँ बाबू। हे भगवान, मेरी बेटी खुश रहण लागी, इन्नै खुश राखिए। अंकल जी, आप और गैल्यां नैना भी? हाँ बेटा, बेटा, आज आपके आगे मैं एक अरदास लेके आया सूं। अरदास? किसी अरदास अंकल जी? बेटा, या मेरे घर की इज्जत सै, अर मैं इस मेरी इज्जत नै मैं आज आपते सौंपण आया सूं। चिंता ना करो अंकल जी, मेरी जिंदगी में एक ए कमी थी अर वा भी आपने पूरी कर दी। मैं इस इज्जत नै बहुत इज्जत तै राखूंगा। या बात मैं भी जाणू था बेटा, अक तम दोनों आपस में एक दूसरे नै बहुत पसंद करो सो। अरे बेटा, मैं न्यू चाहूँ सूं, आपका बहुत आभारी रहूंगा। यो आपका बेटा मेरे ऊपर दूसरा एहसान हो गया जिसनै मैं नहीं भूलूंगा। बस मेरी बेटी नै कोई दुख नहीं होणा चाहिए। ठीक है अंकल जी, आप चिंता मत करो, नैना नै आज के बाद जिंदगी में कोई दुख नहीं होगा। ठीक सै बेटा, खुश रहो। बेटी, तम करो बात, हैं? मैं बाहर बैठ्या सूं। मैं आज बहुत खुश हूँ आपका साथ पाकर। बस मेरी एक इच्छा और है, मैं नू चाहूँ हूँ कि बाबू मैं अपने धोरै रहवै, क्योंकि मेरे अलावा बाबू का कोई कोनी। ए पागल, आपे हाँ ना, घर में एक बुजुर्ग का होणा भी जरूरी है। बस, इससे ज्यादा और कुछ ना चाहिए मन्नै। मेरी जिंदगी का अधूरापन दूर कर दिया। I love you Sonu. I love you too. Sonu, या कौन है? तू बता, तू कौन है? और आज तू कौन से हक तै उरै आई है? मन्नै माफ कर दे। जी। जिस खातर मैं तन्नै छोड़ के गई थी ना, उसने मेरे तै धोखा दे दिया और मेरे सारे रुपए लेके भाज गया। सॉरी सविता, तू बहुत लेट हो गई है। इब मेरी जिंदगी में नैना आ गई है, इब तेरी आड़ै कोई जगह नहीं। जी या? नैना, या मेरी पहली वाइफ है सविता, या मन्नै तलाक दे के चली गई थी। शुक्रगुजार हूँ मैं इसका, जो या मन्नै छोड़ के चली गई। जे मन्नै या छोड़ के ना जाती, तो मन्नै आप जिसी वाइफ ना मिलती। सविता, मन्नै मेरे पति बिना एक साल गुजारा है, तो मन्नै बेरा है विधवा होण का के दुख होया करै। जब सोनू जी तेरे धोरै थे, जब तन्नै इनकी कदर ना थी, अर जिंदगी हर किसे नै दोबारा मौका ना देती। सोनू, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मन्नै माफ कर दे। देख, मैं कित जाऊंगी, मन्नै तो किते और ठिकाणा भी कोनी जाण का। सविता, करणी का फल सबनै भुगतना पड़ै है। मैंने भी अपनी जिंदगी की नई शुरुआत करी है। जा, तू भी अपनी जिंदगी की नई शुरुआत कर। जा, जा।